Hello, hello. मोकळं बोला. Hello, hello, hello. सतगुरुनाथ महाराज की। अवतारी जेतालाल महाराज की जय। जय बोलो जगदंबे मातोसरी। जय। महान संत श्री रामराव महाराज की। जय। गुरु योगानंद महाराज की जय। सब साधु संतन की जय। तो हाक मारू सगुण माऊली अगे जराय तोडे। ए भायारी माऊली अगे जराय तोडे। अर्जी हमारी मराजी जतारी आओ। चाल भारी माऊली अगे जराय तोडे। आओ, चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ति। हा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। शाबास। इंदून नमन करताणीन। हा। दी भजनेर संधी मळीच। हाव। ओ धावते गे मयो जगद्गुरु सेवादास महाराजेन हाक मारा। हा। आणि भजनेन सुरुवात करा। करताणीन आज कार्यारो निमित्त। हा। हमारो भेनोई जनार्दन पवार। हाव। इंदुर आज जे आजेरो घरेरो, घर भरणीरो कार्यक्रम छ। हाव। खूप काही मेहनतेती। हा। मन दी तीन वात को जन काही मन निंदेरे माई काही काही कळो कोनी, पण एक दी वात ध्यानेम री ओरी। हाव। आतरी वात को की मन की नामदेव के लागो, हमार मेहनतेन पारावार छेनी। छेनी। आज 5 वर्ष, 10 वर्ष के बारक्यासे घरे माई गुजारो किदे छा। हा। पण सेवा भाया याडी जगदंबार आशीर्वादेती। हा। एक मार भेन वो खरपीर आणीप। हाव। आणि भेनोई को की मार टिकासेर आणीप, आवडा भव्य दिव्य दोई भाईरो घर बांधे। हा। असो भगवान सेवा भाया विनंती करे, ए भाया। हा। की आज मेहनतेरो फळ तू आज वाजा गाजाती आज रफाडे माय छ। हाव। करताणीन। हा। आज वोरे घरे माई सुख शांती आणि सवार प्रवेश वाळो छ वोन सुख समाधान मळी चाय करताणीन। हा। आज एरो नामदान वेरोच आणि सवार अन्न देवाने हळोच। कारण वंदून याडी जगदंबान विनंती करा। हा। वोन सुख समाधान आणि वो घरे माई सुखेती प्रवास करी हेच्या। हाव। आणि संतती आछी रेच्या करताणीन ओर केळो। हा। आणि आत्रा बोलते वो चालू भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करेरो। करताणीन भजन को। हे मंगल नाम तारो सेवा रे भाया, सुंदर नाम छ तारो। हे मंगल नाम तारो सेवा रे भाया, मंगल नाम छ तारो। हे मंगल नाम तारो सेवा रे भाया, सुंदर नाम छ तारो। हे मंगल नाम तारो सेवा रे भाया, सुंदर नाम छ तारो। मंगल नाम तारो सेवा रे भाया, सुंदर नाम छ तारो। हो, हो, तारे हो, बारको आजो देशे, लार पड रोजी तू, लार जमीन। बारको आजो कसं रे? आता। बोल, बोल, बोल। बेस मामा। वही तो धोळ मातो हेगोज वो नाही जमिनी संगी। बेन चाल। हा। मंगल नाम तारो रे सेवा रे भाया। सुंदर नाम छ तारो। मंगल नाम तारो रे सेवा रे भाया। सुंदर नाम छ तारो। 11 वर्षेर उमरे माई, हे बापेरी लकडी लीदो हाते माई। काई जंगलेमा ढोर चरायो सेवा रे भाया, मंगल नाम छ तारो। सुंदर नाम तारो सेवा रे भाया, मंगल नाम छ तारो। बोला, बोला, बोला। 3755। ए सोबतेर माई लीदो धोळो धन। बोला, बोला, बोला। काई दामणीती ढोर छोडो रे सेवा रे भाया, मंगल नाम छ तारो। आहा, सुंदर नाम तारो रे सेवा रे भाया। सुंदर नाम छ तारो। करताणीन भजन को, मंगल नाम तारो रे सेवा रे भाया, सुंदर नाम तारो ए भाया। वा। अब 9 वाजेती तारो नामेरो दान चालू छ। करताणीन। हो। आज ओ नामे माई शक्ती छ। छ, छ। असो बंजारारो भगवान तू आपणे बंजारा समाजे माई जन्म लीदो। लीदो, लीदो। आणि बंजारा समाजेरो उद्धार कीदो करताणीन। हा वा। तोन हाक मारे छा, तोन हाक मारे छा। करताणीन भजन को। हा। अब किये की दीदी कडीच कालेरोच कारण मेळ जमरो कोनी। करताणीन धुमाळे चाले मठवचू। करताणीन भजन को। हा। ए भावेरो भुवा को जा देवा। ए भावेरो भुवा को जा देवा। ए बावन गाडो तो धुरीरो राजा। बोला, बोला, बोला। ए नवाना की ओरिया देवता। ओरे नावे नालो आठो जा देवा। हरी भावेरो भुवा को जा देवा। आओ, भावेरो भुकोच देव, भक्तीरो भुकोच भगवान। अरे भक्तीरो काम नक्की करच, पण भाव असो लागच, भाव असो। वासू नामेरो राक्षस। करताणी चालू विषय बाई भेट। आपण घरेर माई अनेक अनेक वेगवेगळी जागा रस। हा, जनार्दन पवार, ए मार भिनु सामती 51 रुपया, धन्यवाद। आणि प्रदीप पवार। हा, इंदू सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात करताणीन भजन कच, भावेरो भुकोच देव, भक्तीरो भुकोच भगवान, भक्तेर नक्की काम करच, पण भाव असो लागच, भाव असो। म्हणजे भाव कुण काढो? ए भावना काढी ती मीराए बाई। बोला, बोला। ए, हा, हा। जेरे रो प्याला मीरा बजाई। बोला, बोला। बोलो प्याला मा बेटो जा देवा, भगतियेरो भूको। ये भावेरो भुवा को जा देवा। ए, बाबा काढो बाजी, ऊ नाम देवा। बोला, बोला। ए, भाटारी जिले ननी वादे खरावा। ओ रोनी वादा खा दो जा देवा। हरी भावेरो भुवा को जा देवा। ए भावना गाडी वाजी समका याडी। वा बाई वा बाई वा। ए तानी लवारी रो दुधा उगाडी। ओ रे जेडी आमा बोलो जा देवा। ए भावेरो भुवा को जा देवा। आओ, भाव रखाडी वजी सामका याडी। वा। तानी लवारी रो दूध काढताणीन। वा। ओ जगद्गुरु सेवादास महाराजेन भोग लगावत। भाव रखाडो तो ऊ नामदेव भाटारी शेळे निवद खराव भगवान। अरे निर्जीव भाटा वेताणीन वो भगवानेरो निवद खादो। कारण ओसो भाव लागच। भगवानेरो, भक्तेरो भगवान नक्की काम करच। करच, करच। आपणे भावे मन वो साधु भक्त लोक रे वो चले गे जे रे भावे मन घणो फरक छ। फरक छ, छ। आपणो भक्त कामे पुरता भाव छ करताणीन। चालू विषय बाई भेट। लहू चव्हाण, ये हमारे काका समती 51 रुपया दान आय, धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू भजनेन सुरुवात। पूजी भावकुंड खाडी, ए भावाला खाडी ती जनाय भाई। बोला, बोला। ए, हा, हा। हा, हा। जंगले माई जना चरावी नारी। वा, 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 वा। ओरे चरणा मा बोलो जानो, भगती हरो भूगो। हरी भावे हरो भूगो जानो। ए, भावाला गाडी वाजी, सायरा बाई। बोला, बोला, बोला। ए, ओरे दारू देवाजी आयो घाई घाई। ओरो कामा दोगी दोदा देवा। हरी भावे हरो बुआ गोदा देवा। आओ, भावर खाडी वजी सायरा बाई। अरे ओरे सारू देव आयो घाई घाई। वा, वा। अरे भगवान सोता वो भक्तेर घरान काम करगो। करगो, करगो। बटन देखो रो मारा। चालो, आपणे काय ढोलकी गिलकी छे, माईक लागे? काय करत छे? हा। चालेल। नंगारान चालत काय? हा। बराबर, बराबर। करताणी धावते काय वेळ कमीच, 20 मिनिटावर चान्स छ, हम काही भजन करी छे। झिलकरी मन घ्याचा बाप सेज हमारे मोठे मोठे कविकार आमेले छ। म्हणून, हा, एक ब्रेक बोलूच नाही, एक बस। बजा। थाळी। अरे वा, थाळी। थाळी वाजी कोण बराबर इकडे बसा। आओ, दाई दुधेरी दकान तारो खायरो मकान रे काना। हा, हा। दाई दुधेरी दकान तारो खायरो मकान रे काना। ए किसाना, ए दाईलो, दाईलो, दाईलो रे। ए भोळी गावाला नया सन्याना जारी। बोला, बोला, बोला। ए कपडा वाटाले गो कृष्णा मुरारी। वा, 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 वा। गाडी एका कपडा वाटाओ काळो किसना दाईलो। दाईलो, दाईलो नीरा। दाईलो देवी दाखार दारो खायरो माखना रे काना। ए किसना, हा, हा। दाईलो, दाईलो, दाईलो नीरा। ए मत मारा रे काना लंग पिचकारी। बोला, बोला, बोला। गोळी मारी। ए घाडी एका रंग लगाओ काळो किसना दाईलो। दाईलो, दाईलो नीरा। दाई दुधेरी दकान दारो खायरो मगन रे काना। ए किसना। वा, वा। ए दाईलो, दाईलो, दाईलो नीरा। आओ, करतानी गवळण कते काना। वा। दही दुधेरी दकान तारो खायरो मखन रे काना। वा, वा। ए किसना। दाईलो, दाईलो, दाईलो नीरा। दही दुधेर माटले ताणी गवळण। हा वा। वो हटेन जावच। जावच, जावच। पण खिलाडी काना। हा वा। अरे उंदर हटेर जायरी वाट आडाव। हा वा। माते पर दही दुधेरो माट रच। रच, रच। हाण्याची काकरा फोडताणीन, वो माट फोडताणीन दही दूध खायरो प्रयत्न करच। हा वा। करताणीन, वो गवळण वन रिसेती बोल जे काना। हो। मत मार रे काना, रंग पिचकारी, रंगे भिजा जाए, साडी चोळी मारी। वा वा। भगवान, हा वा। पण ओरो कामू छोडेनी, छोडेनी। करताणीन ओर नामेन गायर, ओर नामेन। गायर। म्हणजे काय किदो? हा। आमचा रीती माथुरारी हाटा। बोला, बोला। ए माता याडा रे किसना मारी वाटा। बोला। ए घाडी एका वाटा बोलो रे गाळो किसना दाईलो। दाईलो, दाईलो नीरा। दाई दुधेरी दकान दारो खायरो मगन रे काना। किसना। वा, वा। ए दाईलो, दाईलो, दाईलो नीरा। ए। करताणीन गवळण कचे काना। हम जारी ती मथुरारो घाट, चढतू चढतू पुठो मारो ताट। वा, वा। घडी एक माट फोडो रे काळो किसना। दईलो, दईलो, दईलो नी र। करताणीन। हाव। मन वेळ केतो जो म्हणजे बोले मन ध्यान कोनी। कोनी, सुरू कोनी। अब तुझी। गवळण? आई हे दन चाल। ये हे की कतराक लंबाव करू? आओ, गवळा घराची, ए गवळा रे हाय माझ्या, तुला राणी घरी लावायची। गवळा घराची, गवळा रे। तुझ्या राणी घरी लावायची। ए, गवळा घराची, गवळा रे हाय माझ्या, तुझा लाडी घरी लावायची। ए, गवळा घराची, गवळा रे हाय माझ्या, तुझा लाडी घरी लावायची। ए, माझ्या दुधात नाही पाणी। बोला, बोला, बोला। दूध नाही दुसऱ्यावाणी। अरे पाण्याचा पैसा घेणार नाही माझ्या दुधाला लाडी घरी लावायची नाही। अरे घराची गवळण हाय माझ्या, तुझा लाडी घरी लावायची नाही। हो, करताणीन गवळण कच। हावा। गवळ्या घरची गवळण हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाही। माझ्या दुधात नाही पाणी, दूध नाही दुसऱ्या वाणी। नाही, नाही, नाही। असो बगर पाणीर दूध परायवाळ राधिका, वो कृष्णान कचे काना। डिगरी लगा मत। हा। करताणीन काई कच? गवळ्या घराची गवळा रे हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाही। ए गवळ्या घराची गवळा रे हाय माझ्या, दुधाला डिगरी लावायची नाही। ए माझ्या दुधाचा, हा, हा। ए माझ्या दुधाचा रंग हे न्यारा, ज्यानी खाल्लं त्याला विचारा। अरे फुकट कोणाला देणार नाही माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। अरे गवळ्या घराची गवळा रे हाय माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। ए एका जनार्दनी साऱ्या गवळणी। वा, वा। ए मथुराल्या सगळ्या मिळोनी। अरे आता मी कुणाला भिणार नाही माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। ए गवळ्या घराची गवळा रे माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही। अहो, एका जनार्दनी साऱ्या गवळणी, मथुराल्या सगळ्या मिळोनी। वा, वा। जन गवळण कच, आता मी कुणाला भिणारे नाय। माझ्या दुधाला डिगरी लागायची नाही। करताणी लावायची नाही रे। असे डिग्री लगायवाळ घणे चले गे जा बाळ, डिग्री लागेवाळ रे। हावा। पण आप कसं वास्तु शांतीर कार्यक्रम तर करून काही बोले जायनी। करताणी चालू विषय बाई भेट। प्रदीप पवार हे भाऊ सामती 21 रुपया, विलास पवार इंदूर सामती 21 रुपया, दिनकर जाधव इंदूर सामती 21 रुपया, नरेश राठोड मांगदर इंदूर सामती 51 रुपया, प्रदीप राठोड देवठाणा ये हमारे गुरु भाऊ सामती 51 रुपया। यूट्यूब चॅनल वाळो खूप मोकळे मने डिग्री आहे जाजू। करताणी राधाबाई चव्हाण जनुना इंदूर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आणि चालू भजनेन सुरुवात। आप डफडाला एक गीत बोल दो, मार मोकळे जाऊ। अब डिग्री लागी, अब पदवी, अब पदवी। थाळी वाजा रे। थाळी। आओ। काय पदरी जागा झाली काय? पदरेती जागा। पोरिया गाडेरी पामणी ये। आहा। ए पोरा गाडेरे चाल। आलो वाडी वाडी पामणी। ए पोरी रगडेन छ। ए लोहाडी वाळी भवानी। ए पोरी रगडेन छ। ए बापू बेटो मंदिरेमा। ए पदरेती जाय जान। वा, वा। ए बापू बेटो मंदिरेमा। ए पदरेती जाय जान। ए बापू मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। ए बापू तो बेटो मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। ए भुरिया वाळी पामणी। आहा। ए उबारी गाडे रे ता। वा, वा, वा। ए भुरिया वाळी पामणी। बोला, बोला, बोला। ए उबारी गाडे रे ता। भुरिया वाळी पामणी। ए उबारी गाडेन ता, भुरिया वाळी भवानी। ए उबारी गाडेन ता। आओ। तम तो वेंगण लागे, मजेदार बजले। गीत रच आरामशीर, मोडे पर लिहून लागत। हावनी बस आराम जीरे। ए सामका बेटी मंदिरेमा। ए पदरेती जागा जान। ए सामका बेटी मंदिरेमा। बोला, बोला। अरे पदरेती जागा ए जान। बेटी मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। ए जागा बेटी मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। ए आताले वाळी पामणी। बोला, बोला। याडी मावरा गाडे ले चाल। हा, हा। ए आताले वाळी पामणी। बोला, बोला। याडी मावरा गाडे ले चाल। ए आताले वाळी पामणी। याडी मावरा गाडेन ता। ए आताले वाळी भवानी। ए मावरा गाडेन ता। ए अनुसया बेटी मंदिरेमा। हा, हा। याडी पदरेती जागा ए जान। ए अनुसया बेटी मंदिरेमा। याडी पदरेती जागा जा। ए अनुसया बेटी मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। ए अनुसया बेटी मंदिरेमा। ए पदरेती जागा जा। आओ। भुरियावाळी पामणी ए पोरी आगडेन चाल। वा, वा। बापू बेटो मंदिरेम याडी पदरेती जागा झाड। अब्बासण थैलीम घालन घरेन चाल। हा। हा वा। आणि मारे वेळ वेगीच, शेवटी उतारा बोलूचू आणि मारे पुरता कार्यक्रमेन विराम देचू। कोणी बोलेवाळाच नाही, प्रदीप केंद्रे घ्या। लांबच खेळ। करताणी चालू शे बाई भेट। अक्षय राठोड बिबकेड हे भाऊ सामती 51 रुपया आणि वैष्णव गजानन पवार ये बाळा सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरू। ए जसा घुंगरारो धमाको बाई ए। हा, हा। ए जसा घुंगरारो धमाको बाई ए। जसा घुंगरारो धमाको बाई ए। जसा घुंगरारो धमाको बाई ए। ए काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। ए काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। काई आदो, ए बड़ा वरो धमाको बाई ए। ए एका गळा गोल नवारे गे बाई ए। हा, एका गळा गोल नवारे गे बाई ए। एका गळा गोल नवारे गे बाई ए। ए एका गळा गोल नवारे गे बाई ए। ए नवा घुंगरारो धमाको बाई ए। बोला, बोला, बोला। हा, नवा घुंगरारो धमाको बाई ए। नवा घुंगरारो धमाको बाई ए। ए नवा घुंगरारो धमाको बाई ए। ए काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। ए उई, हा। आदो बड़ा वरो धमाको बाई ए। आदो बड़ा वरो धमाको बाई ए। हा, हा। ए काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। ए एका गळा गोयाटा रे गे बाई ए। आ एका गळा गोयाटा रे गे बाई ए। एका गळा गोयाटा रे गे बाई ए। वा, वा। ए एका गळा गोयाटा रे गे बाई ए। एका घुंगरारो धमाको बाई ए। हा, हा, हा। एका घुंगरारो धमाको बाई ए। एका घुंगरारो धमाको बाई ए। आटा घुंगरारो धमाको बाई ए। ए काई आदो बड़ो वरो धमाको बाई ए। हा, हा, हा। आ काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। ए काई आदो बड़ा वरो धमाको बाई ए। एक रे गे से वेगे बाई ए। एक रे गो से वेगे बाई ए। एक रे गो से वेगे बाई ए। वा। एक गळा गो से वेगे बाई ए। हो, हो, हो। कताणी, ओ एक एक जायच के 15 मिनिटं लागत। ओर करता से हेगे करन के दूचू आणि मारे पुरता कार्यक्रमेन विराम दूचू। आणू लागाचा, हा। खेलाडी तो आणू रे लागे देवा। लाला ए बोला। वाजा, वाजा, जा। हा, हा। नगरी मा वाजा। वाजो बाबा लाला ए बोला। फेरी मारा रे। वा, वा। हातिया मा फेरी रे मारे देवा। लाला ए बोला। वा, वा। ओ दूरी तू खबर आले रो बाबा लाला ए बोला। टोला ए आए ना। वा भैया। कतारी की वेळा रे। आदो पोगरा तोड़ देना। आदो देवा। वा, वा। करताणी धावती वेगे माई 4-5 मिनिट वर पर वेगे, क्षमा मांगूचू आणि मारे पुरता, हा, मारे पुरता कार्यक्रमेन विराम दूचू। येर बादे में जेरो नंबर वे, जो कोणी। जय सेवालाल, जय सेवालाल। प्रदीप राठोड, देवठाणाकर, तालुका मंठा, जिल्हा जालना।